म्हाने भी नींद आगी, सही सही रात जा री। अब लड़की तळे उतरे छे, अर वो मोट्यार को हाथ पकड़े छे। बोल्यो, सुण, आई तो बोल्यो, मैं चोल्या का मायने के के धर ले आई छूं। बोल्यो, बता। बोल्यो, या तो पाणी को कळस ले, 5 किलो बाजरो ले, अर दो ले रोटी। सो लड़की धरमाता का माळे 5 किलो बाजरो, पाणी को लोट्यो, कळस और दो रोटी। अब साहब वो मोट्यार को हाथ पकड़ के ना अर कहते, ला जा, मेरी साथ साथ चालांगा आपां तो। निकळांगा ही गांव में, डटांगा कोना। अब फेर भी ऊं धणी का पहचान में कोना आ री, अक या मेरी ब्यावताई छे। वा लड़की ऊंने हाथ पकड़ के ना अर ऊंने लेर गांव का बाहर चली। चलता रिया, काफी दूर चल्यागा, दिन छिपगो। दिन तो के छिपेगो, वो आधी रात में निकळ्या था वो। काफी दूर चल्यागा, जणा वा लड़की कह री छे के बोल्यो, देखो आज आपां आपके आया, बहुत दूर आ चुक्या, आपां थोड़ो विश्राम ले ल्यां, कठे आराम करांगा। 4-5 की टाइम हो री थी, तड़का हुए गो छो। सो उणने साहब विश्राम ले लिया एक बड़का पेड़ के नीचे दोनी का दोनी। चोल्यो धरियो, पाणी को कळस धरियो और दो रोटी चोल्या में धरी। आराम कर रिया तो वा लड़की बैठी और वो लड़को सूतो, तो लड़की का पग का माळे कर सिराणो, वो लड़का ने सैण सैण नींद आ री। अब ऊंडी ने एक राजा घोड़ी का माळे बैठ कनार और वा शिकार खेलबा आयोड़ो छो। तो राजा को नाम छो राजा भोज। राजा भोज के पास कोई कमी कोनी छी, राजा भोज ही नाम छो। आई भी राजा भोज और चार भाई छा, इनकी कहानी अलग छे राजा भोज की, तो वो भी थाने देख जो की भी कहानी बहुत ही बढ़िया कहानी छे। तो राजा भोज घोड़ी को सवार कर राख्यो, अर वा जंगल में घूम रियो। पण उण राजा ने ऐसा जोर की प्यास लागी कि जोर की प्यास लागी। अब राजा भोज मन में देख्यो कि के तो मने 10-5 मिनट में पाणी उणी कठे मिल जाए छे। प्यास को मारे बहुत जोर से जीव व्याकुल हो रियो छो कि भगवान पाणी मिले तो कठे मिले जंगल का मायने, जंगल बियाबान बनखंड का मायने पाणी कठे। पण वो उजाळो कोनी का, फुल उजाळो होगो। तो देखे तो के देखे, काफी दूर से नजर करियो, एक बड़का पेड़ के तळे वा लड़की बैठी और वा मोट्यार सो रियो, गोडा का माळे सिराणो धर राख्यो, नींद आ री। और ऊंडे वा पाणी को कळस धरियो और बाजरो रो दो रोटी धरी। राजा भोज परा से नजर मार के देखे छे, अक बा ऐंडे कोई ना कोई बड़का पेड़ के नीचे कोई मिनख बैठो छे, जे बणे तो पाणी मिल सके तो ऐंडे मिलेगो, नहीं तो अपणा प्राण छूट वाळा छे। तो राजा भोज हूँ घोड़ी ने ल्यावे छे और ऊंडे आगरा कळस में पाणी भरियो। राजा भोज बोल्यो, देवी, मने बहुत तगड़ी प्यास लाग री छे, मने पाणी पा दे, थोड़ो सो पाणी पा दे, मेरो जीव बच जाएगो ना, मैं तो खत्म हो वाळो। लड़की बोली, सुणो महाराज, रोटियां की जगह तो रोटी खाओ, दो रोटी तो मेरे करे, दाफर तो रोटी खा ले, पाणी पी ले दाफर, और थम घोड़ी के नीचे उतर आओ और थारी घोड़ी ने ये दाणा चराओ। सो 5 किलो बाजरो लेर गयो छो, 5 किलो बाजरो घोड़ी ने धर दियो, घोड़ी भी चरबो करी और वा पाणी पीर रोटी भी खा लियो। कहे महाराज, खा लिया, तो जब पेट में पाणी गयो और अन्न गयो ना, जणा पतो ना के आत्मा से सीस निकल जाए छे। बोले, धन्य है, क्या जंगल में मने सब चीजां को मेल मिलगो, पण जा आज से, पण तू मने या बता कि मैंने घोड़ी के नीचे तारी, तू बता दे कि ये सामान तू काया कोनी खड़ी हुई? बोले, मैं या कोनी खड़ी हुई कि मेरो मोट्यार छे या, इने नींद आ री थी बहुत जबरदस्त, इने मैं जगाती या बैठो तो मैं पाप की बागण बन जाती, क्योंकि मेरा धर्म है, मैं सूता पति ने कोनी जगा सकूं। अच्छा, बोल्यो, हाँ। तो बोल्यो, एक काम कर, जा बोल्यो, तू आज से मेरी धर्म की भाण और या मेरो धर्म को बहणियो। अब मैं चलूं छूं अठा से, या सोना को टको तू ले एक मोर तो, और एक मोर मेरा बहणियो ने दे दीजे, और मैं चलूं छूं। कद भी आड़ भीड़ का मायने कोई जरूरत पड़े तो राजा भोज मेरो नाम छे, नगरी में मेरो महल छे, कद भी कोई काम पड़े तेरे लिए दरबार खुल्लो छे। अतरी राजा भोज कह के ना राजा भोज चलो जाए छे, और उन्हें साहब 10-5 मिनट में चेत होए छे और खड़ा होकर ना वे घरां चल्या जाए। घरां ने चल्या गा, घरां ने जार देखे तो के देखे, जो पुराना मकाना में जो ब्याह कर्यो चौको, 6, 7, 8 महीना पहली जो मकान तो एक सेठ के गिरवा दे रहा था, पण वह गांव के बाहर एक झोपड़ी बना राखी थी, ऊं झोपड़ी में जाके ना बैठ गा दोनों आदमी। लड़की बोली, अक तम जब मेरो ब्याह करया था, ब्याह करके नार मैं इंडिया I थी, तो बहुत बड़ी दुमंजिली कोठी थी अपनी, वा कोठी कठे छे? बोल्यो, सांची मने कवां, म्हारा बहुत बुरा दिन बिगड़ गया था, ब्याह करया बर्बाद। म्हारो गाड़ी को पहियो जो छो ना, वा गाड़ी को पहियो गैला से नीचे उतर गो। म्हारा ये रंग ढंगा ठहरिया कि म्हारो तन को कपड़ो भी बाहर। न मैं भी तेरा बाप से कम कोनी छा, उससे भी दो ताड़ा बत्ती छा, पण समय ने जाता रहता देर कोनी लागे। लड़की इमलास बंधाई, चिंता मने करो, कोई बात ना। थारा मकाना ने या बताओ, बिक्या छे अक गिरवा ई धर राख्या छे? बोल्यो, ना, गिरवा धर राख्या छे। अच्छा, बोल्यो, चलो तो बोल्यो, सेठ का घरां चलां। तो जड़े वो पुराना मकान छा ना वां का, वां मकाना में वा लड़की गई और साहब बारी लेकर ना मकाना ने बारबा लागी। साफ सफाई करी, क्योंकि बंद पड़ा था मकान। साफ सफाई करी जणा कोई आदमी बोल्यो सेठ ने जाके नार, अरे बोल्यो सेठ, बोल्यो एक बीरबानी आईड़ी छे, और वा तेरा मकाना ने खोल राखी जो गिरवा धर राखा जाई नहीं। और आज यार वांकी सफाई हो री छे, के बात हो, थारा फैसला होगा के? जणा सेठ जी खटाखट बागर आयो। बोल्यो, भाई के कर रहे थे? बोल्यो, जी म्हारा मकान छे, साफ सफाई कर रहा था। बोल्यो, ना, मकान गिरवा धर्योड़ा छे, पैसा दे दो और यां में बसावट करो। जणा लड़की बोली, बोली, बात सुणो जी, कि थारा गिरवा में धर्या था, कतरा रुपया मांगो छो? बोल्यो, रुपया मांगां छा म्हे 4000, 4000 में गिरवा धरी छे। तो बोल्यो, सेठ जी, बात या छे, धरी होगी जण दाड़ा से आज तक की तारीख जोड़ ल्यो, कतरी होगी, कैक महीना होगा, कैक साल होगी, यानी या बताओ। अणको ब्याज रुपया थाने मैं दूंगी। जणा सेठ देख्यो मन में के रे साला रे, टूक तो मांग्या मिले तन्ने, पशु पक्षी चराऊं थी ढाणी का, गांव का, जणा तो याने मंडको मिले तो रुपया ल्यार ही कठे देंगा। सेठ जी फटाफट भाई पाना में जोड़ जाड़ और वो 6000 रुपया बण्या ऊंका। कहे 2000 ब्याज का, 4000 मूल का। बोल्यो, बस? बोल्यो, बस। 6000 बणगा? बोल्यो, बण। बोल्यो, जाओ जी, गांव बस्ती का ने 20-30 ने 50 आदमी ने भेळा कर लिया। लड़की वां आदमी का मांय जार खड़ी होगी। उन्हीं ने दोनों बाप बेटा ने साइड में खड़ो कर दी, थम इंडे खड़ा रहो, मैं जो बात करनी थी मैं कर लूंगी। बेचारा दोनों बाप बेटे साइड में खड़ा होगा और लड़की बात कर रही। जब सभा जुड़ गई, सभा में 100-50 आदमी तो बैठे ही थे। 100-50 आदमी की सभा जुड़ी, जणा वा लड़की हाथ जोड़ कह री थी कि साहब, सेठ जी से या बूझो जाए कि या कितना में गिरवो धरियो? कि 4000 में। मैं या कह दी कि ब्याज बट्टा लगा के नार जोड़ो कितना पैसा होगा। ब्याज बट्टो लगा के नार रुपया बण्या 6000। बोलो जी, गलत तो ना छे? कहते ना भाई, सही बात है, 6000 बणगा। बणगा? बोले, बणगा। तो अब थारा मां से स्याणो सो आदमी जाओ मेरा मकाना में, तळा का कमरा गिण्याओ कैक छे, और फिर ऊपर का कमरा गिण्याओ कैक छे। अब नीचा का ऊपर का कमरा गिण्या, जणा भाई आवा में कमरा निकळ्या, कम से कम 30 कमरा निकळ्या। कह्यो भाई 30 कमरा छे आमें तो, 30 कमरा छे बोल्यो। तो बोल्यो एक कमरा को महीना को किरायो कितरो हुवे छे? उतनो किरायो जोड़ और वह जितरा दिन कमरा बंद रिया, जितरा दिन को वांको भी हिसाब जोड़ी, जणा उंडे रुपया बण गया 7000। तो सेठ तो मांगे छो 6000 और ऊंका ब्याज बट्टो लगा और रुपया 7000 बण गया। बोल्यो, सेठ जी, 7000 तो मेरा बणगा और 6000 तेरा बणगा। अब तू आयां करे, मने 1000 रुपया और दे, और तेरो यो सामान भर्यो छे ना मेरा मकाना में, इने बाहर निकाल ले। सेठ जी को दिमाग घूम गो। सेठ जी मन में देख्यो कि साला मैं कर्यो तो के छो और बण गी के। तो गांव बस्ती का ला किनार ओ सामान सारा ने काढ़ और साहब बाहर ने ढेर कर दियो। और अब में साहब साफ सफाई करबा लागी वा छोरी। तो वो दोन्यू का दोन्यू बाप और बेटो घर में साफ सफाई करे छे, और वा बीनणी ले झाड़ू साफ सफाई करी, और एक नीचा ने कोई बेसमेंट में एक कमरो और छो। सो वा लड़की ऊं कमरा में गई तळा ने, तो कूणा का मायने दलदर पड़्यो छो। अब मैं थाने दलदर की बात पूछूं कि दलदर के चीज हुवे छे? दलदर वा हुवे छे जो आज भी अपणा घर का मायने परिवार में अपणो लड़को होवे या बहू है घर में, जो वा सुबेरे 8 बजे, 9 बजे उठे छे ना, जणा आज भी मुंह से के निकळे छे, अरे इने ठा दे दलदर ने, के चावे छे बैरी, 8 बज रिया, 9 बज रिया, सारा दिन सूतो ही पड़्यो रहोगा के तू? अरे मिनख को तो उठबो 5 बजा को, 4 बजा को छे, दिन उगबा से पहली मिनख उठ किनार अपने साफ सफाई से रहणो चाहिए। और औरत को भी वाई काम छे, 4 बजा उठ ही जाणो चाहिए आदमी ने। पण वा तो छो ना दलदर, वा क्यां टे उठेगो? रात और दिन बस तो कूणा में पड़्यो ही रहे। जणा घर में क्यां की सिद्धि आओगी, क्यां की भी सिद्धि आओ। जणा वा लड़की बारती बारती गई घर में, तो कूणा का मायने पड़्यो बोल बोल। अरे बोल्यो, तू कुण छे? बोल्यो, मैं दलदर। हैं? बोल्यो, दलदर। सो साहब बारा की पकड़ी पूंछड़ी और साला के चार फटकारी। अरे बारे कह छे, मैं तेरी काली गाय छोरे चले जाऊंगा। अरे तेरो बुरो हो जाए। अरे दलदर, तेरे शर्म नहीं आई? मेरा घर को उट्यो पुट्यो कर दियो तू। अरे मैं खूं की जड़े जाएगो? बोल्यो, तू खे की जड़े चले जाऊंगा, पण मने मारे मने देबी। खड़ो हो, बाहर निकल महल के। सो घरां के बाहर करी ऊं दलदर ने। बोल्यो, सुण, अतरा दिन तो तू इने रह लियो, अब तूने मैं भेजूंगी जड़े जाएगो? बोल्यो, बता। बोल्यो, फलाना फलाना गांव में चले जाजे, और मेरा बाप को या नाम छे, मेरा बाप का घरां चले जा, और उंडे जाके ना ऐश कर तू। जा, मैं तूने कह री छूं। अब दलदर के काम करियो, ऐ कहबो करे जे बड़ो आदमी, मुंडा में जबान होनी चाहिए, आदमी खे जड़े पहुंच जाए। दलदर के वा याद रह गई, ऊंका बाप को नाम, गांव को नाम और बाप को नाम याद छो। उंडे बस चले गो बूझतो बूझतो, उंडे साहब कहाँ कमरा चाहूं के की कमी चाहिए, की कमी कौन सी? वा भी जार सालो कूणा का मायने छापड़ बैठ गो बोल बोल। तो ऊं घर को गिरे, ऊं बेटी आला का घर में पहुंचो, वो गिरे। अब ऊंडी ने साहब पहुंच गया, आईडी ने साहब साफ सफाई करी और दिन दूनी रात चौगनी, दिन दूनी रात चौगनी। मालिक की मेहर थी, वही रंग ढंग हो जाया, ठाट बाट होगा। जणा वा बेटी बोली, वा छोरी कह री छे, कहने ऊं छोरा ने, कह छे जी थाने एक बात बताऊं। कह छे बता। कह छे थारे की पहचान में आई कोना मैं कुण छूं? हैं, जणा छोरो बोल्यो हाथ जोड़, कह छे देवी मैं तो अभी भी कोना पहचान। अरे कह छे सुणे, तू मेरो मोट्यार ही रहेगो और मैं तेरी बैरबानी रहूंगी, पण मैं भी सत की पक्की थी। और देखो थारा घर में वही रंग वही ढंग अब कर दिखाऊंगी मैं। पण देख, जब मैं ढोंचा माला बैठबो करे जणा भी थे जाबो करे छा, और आज भी तू जाएगो सासरा में। अब सुण, पहले बाजार में चाल, जैसे कपड़ा पे आंगली धर देगो ना, जो कपड़ो दुआऊंगी, और सिमा कनार पैटर्न बाबूजी बण कनार सासरे जाजे। देख तेरी इज्जत बणे छे, घटे छे। तो बा सासरा में गयो, तो उंडे सासरा को नाम लियो जणा राजी होगो। तो वा छोरी ले जार सेठ की दुकान माळे बढ़िया कपड़ो दुवाई, तो कपड़ो क्यां को लियो, वाई खादी भंडार में रेजी कपड़ो। रेजी कपड़ा का कुर्ता पजामा बनवाया ठाट बाट से, और पैर के नार बण के नार जंटर मंटर, और साहब ठेठ सासरा में पहुंची। सासरा में गयो, जणा साहब ससुरो जी बोल बोल बैठो चौक का बीच में, के तो बैठक में बैठबो करे छो, चौक का बीच में बैठो और अपने निपरे जेवड़ी बांटे और अपनो टाइम पास कर रियो। जणा जाके नार वा छोरो और धोक दियो के ससुरा जी, थारा मैं धोक दियो छूं। सो देख के नार छोरे रा खाए, अरे के जब आओ थारा जीजा जी का खाट घालो रे। खाट घाल्या, बढ़िया को मान सम्मान करियो। और उन्हें तिलक दे रुपया को और कर रामे श्याम और वा आगो। घर आगो जणा वा बाई बोली, वा छोरी ऊंकी बहू, कहे के ढंग रियो? कहे अबके गयो जणा तो मेरी बहुत ही बढ़िया इज्जत बनी थी कि मेरी खातर खाट घाली, मने आशीर्वाद दियो, मने बढ़िया तरीका से रोटी खुआई और मने चालते टाइम जुआरी दी। अच्छा बोलो, बोलो ठीक छे, अब एक काम करो, अपना पिताजी ने को कि थे भी बढ़िया सी कपड़ा पैर के नार और थे भी थारा समध्यां ने जा के नार मिल आओ। तो साहब वा समध्यां ने चले गो मिलबा की खातर। समध्यां ने मिलबा गयो, कपड़ा उपड़ा बढ़िया, धोती कमीज पैर के नार, जंटर मंटर वे के नार गयो, और साहब बैठे बैठे हुक्को पी रियो छो, उंडे जाके नार के समधी राम राम। सो समधी ऊपर ने देख के नार, और ऐंडी ने तो वो दिन सीधा आणा था, और उंडी ने वो दिन उल्टा आणा था। देख के नार हाथ जोड़ परासे खा रे तो बेटी को बाप। कहे चौधरी साहब राम राम, आओ, बहुत दिनां में आया, बहुत दिनां में आया। समधण ने हेलो मारो, कहे समधण ने, कहे रा इंडिया, भागवान, कहे जी बोलो। अरे कहे समधी आए छे मेरो आज मिलबा अठे, चावल मंगा दुकान वाला से। तो दुकान वाला चावल बुरा आ जाए छे, फलका दाल बन जाए छे। और एक ही थाली का मायने चावल घाल कर घी बुरा घाल दी ढंग से। बोले, प्यालो भर ल्याए घी को और, आज तो मैं समधी रंज रोटी खावांगा। जणा प्यालो घी को भर बी कने धर दीनी, दाल धर दीनी, फलका धर दिया। और अब वो समधी ने बैठा कने रोटी खाबा लागी। पहलो गासो तो ले लियो बेटा को बाप मुंडा में, एक आप ले लियो मुंडा में और एक ऊंका मुंडा में दे दियो। और दूसरो गासो लेबा लाग्यो और खट हाथ पकड़ लियो बेटा को बाप। चौधरी, मेरा काईं देख मैं कुण छूं। अरे वह भी जिनी था जो तेरी पौड़ी के बारने बैठो छूं मैं। और फिर कल्यो भी जार खेत में करियो, तूने एक तरबूज अठे खयो छो मैं। अक एक तरबूज खा ले बजे, मने बहुत जोर की भूख लाग री छे। चौधरी, याद आवे छे वा बात? छोरे टाळ के बोल्यो, और छोरे टाळ में खुसरे काट जो रे, और जगरा में लगा जो, ईंको टीको करूंगो, समधी आयोड़ो छे। आवे छे याद? दी को घाव भर जाए, बोली का घाव नहीं भरेगा समधी। हटा। एक गासो तो लियो, दूसरा गासा में तो छोरी को बाप तो छोर ठोकर मारी थाली के, ले जा तेरा चावला ने देख लिया, बोल्यो। ढलती फिरती छाया छे, क्यां ने देखर घर को तू, एक मिनख ने कोनी पहचान सके तू। देख लिया बोल्यो तेरा रंग ढंग, मैं जा रह्यो छूं, तू रोक लीजे, मने कांई रोके छे। सो साहब मुंडा से बेटा को बाप ठुकरा के नार और अपने घरां जाए छे। घरां आके नार देखियो रंग ढंग, बोले के ढंग रियो? बोले बात देख लियो, बिगड़ी को कोई संगी साथी कोनी छे। अरे आज मेरी ऐसी खातर हुई उंडे, खाट घले छे, खबर छे, चावल घले छे, तिलक करी थी मेरे, खया है मैं जैसी छी जैसी बात। अब उंडी ने साहब सारा काम होगा टकाटक, और उंडी ने तो देखो, अनकी तो सीधी आनी थी और उनकी उल्टी आनी थी। तो कहबा को मतलब है कि वा लड़की उनको ऐसो घर बसाई, जैसो भगवान को घर बसो, सबको बस जो। पण कहबा को मेरो मतलब या ही छे कि भाई लोगो, ऐ चीज को ध्यान राखजो, पैसो किमी कोनी छे। गर्व गुमान नहीं तो कहेगा चाल्या, नहीं कहेगा चाले। वह गर्व करया था कुण? जो दिन में तीन बार पृथ्वी माता ने तोलबो करे छा, धरती ने हाथ माळे दिन में तीन बार तोले छा वे पृथ्वी ने, वो पृथ्वी वाला वो मालिक ही कोनी डिटाइंडे, तो थारी म्हारी तो चलावे भी कुण से? आज की तारीख में, आज का दिना में भाया हो, खें कने किमी छे ना, तो कोई चीज को गर्व मने करज्यो, मालिक वो छे। भूखा उठावांगा, बाकी भूखा सोवांगा कोना, बस इतनो ध्यान राख। कोई कस्यो छे, कोई किमी छे, कोई किमी छे, धन तो भगवान हाथ पग दिया छे। भगवान से यही प्रार्थना करो कि मालिक, जैसो तू राखेगो जैसो रहांगा। पण खें ने देख के ना अर खें को गर्व गुमान कदी भी नहीं करणो छे। बिगड़ी का नाम फैशन है, बिगड़ी में कोई संगी साथी कोनी छे। माँ जायो भाई भी ठुकरा देगो कि परे हवे, पता ना के लेबा आए छे मेरे कने। नमक का दाना, नमक का दाना तक भी कोनी मिले। अगर नमक का दाना की चीज वही छे, तो कहबा को मतलब या छे, कोई चीज को गर्व गुमान मने कर लीजो। हाथ जोड़, मैं हाथ जोड़ूं छूं, राम राम जी।